सच्चिदानंद भगवान की जय। आयो लाल सवेरे चौरे।
सांझी भगवंती दीजिए जी तब सखी नाए मुझा दीन दयाल हकीम बितुआ तभी बितुआ हे मुझा सच्चा साई दीजिए तब तो ठीक जाऊं दयाई नजर कजा सगर जिए चे बोल सचे भाई देश कुमार बोल सचे साय की जय। सिक्क में छोटा सिखायो
तुझ बिन कौन करे ऐसी हालत, तुझ बिन कौन
श्री राम। ये रविदास महाराज जी वाणी गुरु ग्रंथ साहिब ते दर्ज आहे। रविदास महाराज जो जुती कढण जो कम कंदो, चमार तो कम। घरा ही सोचिया हम कथा या चवंदो मान, पर चवंदे चवंदे रहिजी वई तो साईं चई छॾियो अंदर आई। सच्चे साईं की जय। सभई चओ हरे राम। हरे राम। ईमानदारी सां कम कंदो, वाजिबी पैसा वठंदो, कम सुहिणो सुठो। साईं बि चवंदा बाबा नेक नियत ऐं ईमानदारी सां वञी कम कयो, ईश्वर तव्हांखे सफलता ॾींदो। नेक नियत ऐं ईमानदारीअ सां महिनत सां वञी कम कयो, ईश्वर तव्हांखे सफलता ॾींदो। तो रविदास महाराज बि ॾाढी सुठी जुटी गदी ईंदो, पैसा थोड़ा ई वठंदो, वाजिबी वठंदो। नालो थियो भई काशी कहिड़ी, भई रविदास महाराज जी। भई काशी कहिड़ी, कबीर महाराज वारी। राजो पंडितन जो, पंडितन खे हसद इन्हनि संतन सां साड़ वेर सहंदा ई कोन हा। पंडित संतन खे सहंदा ई कोन हा। पाण में वीचार कयूं त हिन चमार खे, इन रविदास खे ईअं किथां कीअं भॼाए। अहिड़ी पाण में टेक्निक युक्ति सोचूं जे इहो तव्हां संत जो भॼी वञे था। भला राज जो असांजो नालो इन चमार जो असां खां सहन कोन थींदो। आद खां वठी संतन सां झेड़ा हलंदा आया आहिनि झेड़ा। को विरलो गुरमुख संतन मां पराईंदो आहे शेवा करे। अॼु हिकिड़े ॾींहुं पंडितन पाण में मीटिंग कई। हिकिड़े पंडित चयो मां सुभाणे छेड़ कंदुमि कि असां तोसां गॾु आहियूं। तो छेड़ कर कीअं बि मिड़े इन चमार खे ॿाहिरि कढणो। रविदास महाराज पंहिंजी मौज में रहण वारो संत, जंहिंखे प्रभु परमात्मा सां प्रेम आहे, उनजी कंहिंजी फिकर कोन थींदी आहे। फ़क़ीर आहे उहो जंहिंखे फिकर न आहे। अॼु पंडितनि मीटिंग में इहा फाइनल कयो, ॿिए ॾींहुं पंडित अॼु घोड़े ते चढ़ी अची रविदास महाराज जी दुकान ते पहुतो। ओ रविदास की जी साईं। अरे रविदास महाराज मूंखे भई जुती खपे। साईं कहिड़ो नंबर? वो तो ॾिस 9 नंबर तव्हांखे अची वेंदो। अॼु बूट खणी आयो रविदास महाराज। अॼु पंडित खे पाइण लॻो। थोड़ी सोड़ी हूंदी आहे हल्की, त पोइ अॻिते ठही वेंदी आहे, त हथु खणी विधई थोरो। हाणे पंडित खे त झगड़ो ई करिणो। चमार नालायक तो पाण खे सम्झो छा, मूंखे तो हथु छो लाथो? साईं वो जुती पाइण लाइ त साईं थोरो करिणो पवंदो न। चई भेणा मां हींअर सनानु करे आयो आहियां, मूंखे वरी सनानु करिणो पवंदो, मूंखे तो चमार हथु लॻो आहे। चई साईं हाणे मां ॾोह कहिड़ो कयो? चई ॾोह तो न कयो, तो वॾो पाप करे छॾियो आहे, तो सम्झो छा आहे पाण खे? तोखे मां हिते रहण कोन ॾींदोमांइ। काशी में मथां तोखे इहा हुजे ई पंहिंजे मन में। साईं मुंहिंजो ॾोह त ॿुधायो। चई ॾोह तुंहिंजो इहो, तो मूंखे हथु छो लाथो? चई साईं मां त तव्हां वरी मूं थो मिलाईं। हाणे जंहिंखे झगड़ो करिणो आहे उहो त किथां बि लाइन जोड़े करे फिटक शई। जंहिंखे शास्त्रनि जो काट करिणो आहे, के कान ॻाल्हाए पोइ हुते त हीअं लिखियल आहे, हिते त हीअं लिखियल आहे, तव्हां कीअं था हीअं चओ? पाण में चङा केॾी महिल पिया विढ़ंदा आहिनि संत, केॾी महिल पाण में आम माण्हू बि। उते त पोइ हीअं आहे, कान का ॻाल्हि कटे खणी फिट कर। उते ओॾी महिल कुतर्क न करणु खपे मूर्ख माण्हू सां। साईं छा चवंदा असांजा? बाबा रंढा रोड, बाबा ऊनो न वञो वधीक। मोटी मोटी ॻाल्हि खणो, मोटी मोटी ॻाल्हि। जेके मोटी ॻाल्हि आहे संतनि मां, सत्संग मां मोटी मोटी ॻाल्हि खणी करे हलंदा, वधीक सोचो न, गहरो न वञो, दिमाग़ ख़राबु थी वियो। इन तर्क कुतर्क मां कोन वणंदव।
तर्क वितर्क भली करणु खपे संतन सां, निवड़त सां भली पुछणु खपे संतन खां, पर अहंकार रखी करे ऐं उन ॻाल्हि कटण लाइ ॾिसो संत इहो आहे किथे, इहे माण्हू आजमाईंदा आहिनि किथे, उहो नहीं पाएगा, बिल्कुलु न पाईंदो संतनि मां, ऐं संत उते चुप थी वेंदा। सभई चओ हरे राम, वरी चओ श्री राम। नालायक मां तोखे रहण कोन ॾींदो मैं हिते, तो मूंखे अपवित्र करे छॾियो आहे, मूंखे नदी ते सनानु करणु वञिणो पवंदो, ऐं इहे चई करे ॾिसजांइ हाणे तोखे मां कीअं थो रहण ॾियां हिते काशीअ में, वियो सनानु करणु नदीअ ते। संत बि केॾी महिल चवंदा आहिनि चलो ये भी देख ले, ॾिसां छा थो करे पियो। रविदास महाराज बि पुठियां लॻो, अची साईं नदीअ ते सनानु करणु लॻो। पंडित थोरो पर भरो, रविदास महाराज बि सनानु करणु लॻो। अॼु पंडित जो ध्यानु वियो, अरे चमार तूं छो थो सनानु करी? चई पहिरियों मूंखे ॿुधाए तूं छो थो सनानु करी? चई मूंखे त तो चंड्राल जो हथु लॻो आहे, मां अपवित्र थी वियो, मुंहिंजो शरीर अपवित्र थी वियो, जंहिंजे करे सनानु थो कयां। मूंखे वरी महाचंडाल जो हथु लॻो आहे, पहिरियों ई गुस्सो, मां महाचंडाल आहियां। चई साईं तव्हांजे अंदरि जेको क्रोध देवता वेठो आहे न, इहो क्रोध है, इहो महाचंडाल। अखियूं ॻाढ़ियूं लॻी पियूं आहिनि तव्हां जूं, अखियुनि मां वेठो ॾिसणु अचे, इहो क्रोध जेको आहे न महाचंडाल आहे, मूंखे इन जी छाया पई आहे, तंहिं करे मां इन करे सनानु थो कयां। नालायक हाणे त बिल्कुलु मां तोखे रहण कोन ॾींदो मैं, हाणे ॾिसी तूं हाणे सुभाणे खां ॾिसी मुंहिंजो हींअर कमाल। रविदास महाराज पंहिंजे स्थान ते अची वियो। ओ तुंहिंजी मेर खपे साईं बाज खपे,
सुका वण सावा थींदा आहिनि। जे ते साईं महर करे उन जो कोई वार विंगो न करे सघंदो आहे। सभई चओ श्री राम। श्री राम। रविदास महाराज जो मथां बि ते जिसके सिर ऊपर तू स्वामी। अरे जंहिंखे मुंहिंजो साईं नीचो करे कंहिंखे ऊचो करे उन गोबिंद जे हथ में। जंहिंखां जगत छू छू थो करे उन जे मथां मुंहिंजे मालिक जो हथ आहे। उन मुंहिंजे प्यारे परम पिता नारायण हरि जो हथ आहे। जंहिंखे ज़मानो धिकारे पियो उनखे कंहिंजी परवाह न। दुनिया भली धिकारे दाता तू न धिकारे। दुनिया भली धिकारे दाता तू न धिकारे। दुनिया सारी धिकारे दाता तू न धिकारे। दुनिया भली धिकारे मुंहिंजा साईं तूं